ठीक है, मैं गात हूँ दोस्त, चलो। हो जब ऑटो में चढ़ के एम्बुलेंस आवे। एम्बुलेंस आवे, एम्बुलेंस आवे। यो, तो संगवारी हो, मोर जम्मो संगवारी मन ला मोर प्रणाम। पाँव परत हों सर, आशीर्वाद देवत रहू गा अपन यो रुद्र ब्लॉग ला। तो स्वागत है संगवारी हो मोर यो रुद्र ब्लॉग मा। तो संगवारी हो, आज मैं ह जावत हूँ मोर एक झन रेमटा संगवारी से मिले बर। अब मोर साथ मा हवे मोर संगवारी पुनू, जेला मैं देखाहूँ थोड़ा देर बाद, जो मोर अभी कैमरामैन बने हे, मोर भाई, जो मोर हमेशा साथ मा रथे मोर गाँव मा। अब मोर रेमटा संगवारी बर एक ठो डायलॉग बोलत हूँ। बड़े बड़े आदमी मन मोर इहाँ आथे। अउ तें रे रेमटा, हाँ। अतेक बड़े आदमी बन गे हस कि रुद्रा ला तोर इहाँ आना पड़त हे। कइसे करहूँ, जाए ल त लगही। रेमटा भाई हरे मोर दोस्त, मोर संगवारी। तो चलथन, वीडियो में बने रहो संगवारी हो। मिलाथों मैं हा वो भाई से, कोन हरे तेला। अभी बताओं कि नहीं बताओं कि सीधा मिलावों? डायरेक्ट मिलावे। मिलावों का? हाँ। मिलाथों नहीं, नहीं। हाँ। सरप्राइज दे। गाँव के नाम ला बता देथों ताकि तुमन समझ जाहू मैं कहाँ जावत हूँ। तो संगवारी हो, मैं हा जावत हूँ पांडुका। वो भाई हा पांडुका में रथे, तो मैं ओकर से मिले बर जावत हूँ। खाली पीली रहेंव यार, बोर लगत रहिस, मैं सोचेंव चल मिल के आत हूँ भाई से, वीडियो वीडियो भी बनाबो मस्त, आज मस्ती वस्ती करबो तो वीडियो। तो संगवारी हो, वीडियो में लगे रहो, मिलथन पांडुका मा। यो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे कोपरा एनिकेट, यहाँ से पांडुका ज़्यादा दूर नहीं है। आप मन देख सकत हो, अभी लबालब पानी भरा है अभी, अब पूरा रेती। हमन पहुँचने वाला हन यो रुद्र ब्लॉग में, आप मन के स्वागत है। और ये दे पूरा नजारा देख लो, कोपरा एनिकेट संगवारी हो, जय जोहार। तो मैं बोले रहेंव ना, वही आदमी से मिलाहूँ कहिके, ये दे इहिच हरे। तो संगवारी हो, ये भाई ला तो जानत हो, मोर बचपन के संगवारी नो हरे, अभी अभी संगवारी बने हे भैया मोरे, है नी भाई? कुछ बोल दे यार मोर। यो रुद्र ब्लॉग्स, समझ रहे हो कि हमारे भैया एकदम ऐसा वैसा कर रहे हैं एकदम, और रेमटा फेमटा बोल दिया यार, मेरे को अच्छा नहीं है। आते साथ देखा होगा वीडियो ला भाई, ऐसे बनाए हो यार, बक बक मत, और बक बक तब बक ले भैया, हम सुन लेबो हम, हाँ, बाद में बकूँ, मैं खुद मोला पब्लिक है गलत समझही। हाँ, तो भाई ह पांडुका में रथे, जेमन नी जानत हो भाई कहाँ रथे तेला, तो मैं बतावत हूँ पांडुका, कौन से पांडुका? गरियाबंद पांडुका। गरियाबंद पांडुका। तो संगवारी हो, भाई चैनल है, दबा के लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब सब करो। फुल एकदम। ठीक है। मजे में। तो अभी भाई हा हमला कहाँ ला हे, महू नहीं जानो। मिनी स्टेडियम पोर। जंगल वंगल में ला हे भैया हमला, यहाँ दल कर। वाह, मस्त मस्त चीज है। चाबी दिखा गाड़ी की। हाँ, दिखा तो एकर बर मैं क्या ठोक ठाक देही यो रुद्र ब्लॉग ला साला गड़बड़ हो जाही। कैसे खुलथे रे? का ला हे दादा? अच्छा, ये कैसे खुलथे? का ला हे? ए, दे, दे रे। शर्म आवत हे। मोर नाना नोनी बाबू। भाई। के जाने रे? मोर खुद के नहीं, दूसरा के। समझ रहे हो? समझ रहे हो आप? अउ भाई मन घलो हे मोर, मिलावत हव, एदे भाई हे बे, एदे मोर साथ आ हे एक झन, एदे। अउ ये हमर भाई, भाई तोर नाम का हे बता दे। राजा साहू। राजा साहू। भाई के खासम खास दोस्त हरे पांडुका के। नाम हेलो गाइस, जेकर जेकर आइटम नहीं ना तो आइटम समझ के ओकर से चैनल ला सब्सक्राइब कर दो, काबर आइटम समझ के। काबर कि तो हमर आइटम मिल जाए, हमर चैनल सब्सक्राइब हो जाए। अरे हाँ। एक ही तीसने कर दो। कर दो, हाँ, सेम। सेम कर दो। तो हमारा आइटम मिल गई। वीडियो बनाबो सर, मस्त। एक नंबर खाटी वाला, है? खाटी खाटी वाला। हाँ, इसमें वाला बनाबो। भाग रे, करिया टूरा वाला। करिया टूरा वाला बनाबो कहते यार भाई। चलो फिर मिलते हैं अपन, ठीक है? वीडियो बनाबो, वीडियो में लगे रहो संगवारी हो, तहु मन हा खूब मस्ती करने वाला है ना। तीन चार झन हन, मस्ती कतेक ला करबे वैसे? अभी राम कथा सुनाबो तुम्हारा। हाँ, दे भाई है नहीं, मस्त गाना वाना गाथे यार। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाद में गाबे, अभी रुक। नहीं, अभी नहीं गात। चैनल ला सब्सक्राइब करे बर बोलूं, हाँ, लाइक करू, सब्सक्राइब करू और कमेंट बॉक्स में बताओ कि हमर ये आज के ब्लॉग वीडियो कैसे लगी तेला। ओकर बाद तुम्हारा हमन नवा नवा इसने वीडियो देवत रहबो, हंसवात रहबो, गुदगुदात रहबो और तुम्हारा अमलेश भाई से जरूर मिलाबो। गुदगुदाबो। हाँ, गुदगुदाबो। है ना? तो जय रुद्रा ब्लॉग। या। जबरदस्त। सही बात, सही लगी। देखो, देखो, इधर। लड़की जो उठा के दिखे तो। बड़ा चिपकना इसको। नहीं लागे बे। धड़कथे रे मया बरसथे। हल्का देवे। छलकथे ना, छलकथे। देखा ना, याद है करिया भाई ला। ये तू सारा भाई वाला देखो दे। ए, आपका पैसा दे देते हैं। हमन तो वीडियो बनावत हन, वीडियो बनावत हन, मालिक। चुप ना लंडा, वीडियो बनावत हन, क्या होता है? राजश्री, राजश्री, राजश्री खाता ना। चल, चल, जल्दी निकाल। राजश्री खाता ना। डाकू तो खाना है। तीन ठन है। हाँ, दू ठन खाबो। तीनों जन खाबो नहीं, आधा आधा का। नहीं बने। गल ना दिखा दे, चेक कर दे, दिखा, गल दिखा। कितना खा रहे हैं? ले भाई, बोल, बोल। बोल, हाथ, हाथ धरो, मेरा हाथ दे, दे, हाथ दे, हाथ दे, दे, ये दे, दे, दे। धरो, धरो, ता। गोली चली है। गोली चली है। ले, चल। यो रुद्र ब्लॉग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तब मोर दिमाग में अभी एक ठो गाना आथे, वो गाना हरे मोर भाई अमलेश ओमी अउ ये मोर भाई तुषार के हरे। त संगवारी हो, तुमन सुनहू कि नहीं सुनहू? एक बार और सुना रहे इसका। एक बार और सुना रहा हूँ भैया, सुना रहा हूँ सीधे डायरेक्टली अमलेश भैया ला। हाँ। जब भाई रुद्र के घर आ रहिस त वो गाना सुना रहा हूँ। अभी वो गायक मन लागत अउ गायक मन लागत हे, अब भाई तुषार भी है। हाँ। तो ये गाना ला तुमन ध्यान लगा के सुनहू। ठीक है, मैं गात हूँ दोस्त, चलो। हो जब ऑटो में चढ़ के अमलेश आवे। अमलेश आवे, अमलेश आवे। हो जब ऑटो में चढ़ के अमलेश आवे, गाड़ी बैला मा ओमी। जय हो मैया। हे। तुषार, इहाँ कोई झगड़ा लड़ाई। हो जब ऑटो में चढ़ के अमलेश आवे। संगवारी हो, हमर मन के ये गाना आप मन ला कैसे लगी, ओला तुमन कमेंट बॉक्स में बताहू। हमर भाई रुद्रा के चैनल ला और कमेंट में नहीं बताहू तो हमर घर आ सकत है यार, तुमन बताए बर। और रील्स में जरूर डालू एला, थोड़ा सा क्लिप डाल के, ताकि वायरल होए वीडियो। अमलेश भाई अउ ओमी भाई तको देखे, पूरा पब्लिक देखे, ठीक है? एकर बाद संगवारी हो, तुमन ला मैं हा ऐसने अउ गाना सुनाहूँ। हाँ। अभी वीडियो लगे रहा, अभी दिमाग में अभी ऐसे दिल गा दे अभी, है ना? नहीं ते ठोक दूँ, बोल दे। बोल, ठीक नहीं बोला। का बोलो? ओती बोल पहले। यो, यो, रुद्रा ब्लॉग। यो, रुद्रा ब्लॉग। हाँ, वो बोलो, बोल, अच्छा से बोल। यो, यो। और अच्छा से। यो, यो। ठोक दूंगा। यो, रुद्रा ब्लॉग्स। हाँ। भाई चैनल है, जाओ जल्दी से सब्सक्राइब करो मोर चैनल ला। अब भी दबा दूंगा, अच्छा भाई चैनल ला जाके जल्दी सब्सक्राइब करो। और बड़ बोर लगत है, मन जात हन घर, मार वार दिसने लागत है। ठीक है, तो बाय बाय, टाटा, टाटा, टाटा। तोर मोर बन गे मया के डोर। नहीं हो वो रे मैं हाँ गोरिया, करियच रहूं मैं हाँ। करिया रे। करियच रहूं मैं हाँ, तुमन देखत रहू। जाति बिरादरी संगवारी हो, हमन एक ठन राम भगवान के गाना सुनाबो तुमन ला। बिल्कुल भाई। है ना? भाई तुषार भी ये साथ में रे, रुद्रा भाई घलो के, महू महू देखत हो मोला, है ना? लागव तोर पैया राम रमैया लागव हो, लागव तोर पैया राम रमैया लागव हो। ओ पैया लागव हो, ओ पैया लागव हो, लागव रे लागव। पैया राम रमैया लागव हो, लागव तोर पैया राम रमैया लागव हो। बोले इसके श्रद्धा भक्ति की जय। तो चलथन फिर घर, एकर घर जाबो, यो, घर ला देखा। यो, यो, ए टुरा कैसे वीडियो बनाथे, तेला देखाहूँ, चलो तुमन ला, आओ ना। भाई, यो, रुद्रा भाई, तुषार के घर जाबो अभी। दिखथे करिया, लेकिन रिंग लाइट में गोरिया हो जाथे। गोरिया हो जाथे। मोरे कस। आओ। मोरे कस गोरिया हो जाथे। अभी तो करिया हूँ मैं, हाँ। चलो संगवारी हो, अब भाई तुषार के घर यहाँ से देख सकता है, यहाँ से देख सकता है अपन। कौन करिया है, कौन गोरिया? कौन गोरिया है? करिया गोरिया। तो कमेंट में बताओ संगवारी हो, स्मार्ट कौन नहीं है तेला। ठीक है भैया, चलथन फिर। चलो। वीडियो में लगे रहो, नहीं तो मैं ठोक दूँ, वीडियो नहीं देखूंगा। सुरता के डोरी म फांस डरे मोला, हाय रे निर्मोही दया आवे नहीं तोला, कह नहीं जाए पीरा मन मा समा जा। कब गे अगोरत हवा जल्दी आ। तो ये हरे हमर तुषार भाई के घर, देख सकथो। ये जे खोंदरा खांदरा में रथे गा भाई ह बेचारा ह, खोंदरा खांदरा है पूरा, पूरा डेकोरेट करके रखे। देख ना यहाँ देख। अरे घर बनत न गा, तेकर वजह से। तभो ले देख तो सही, यहाँ चकमिक चकमिक करत हे सब घर दुआर ह तो। फुल यार। लाइट ला बार तो सर। यही लाइट के ऐसे सामने में कैमरा रख के बनाथस, है? तो देख सकते हो संगवारी हो, तुषार चक्रधारी कैसे वीडियो बनाता है। यहाँ पे स्टैंड रखता है, कैमरा रखता है और ऐसे बनाता है भाई अपना। अरे दादा रे, तभे गोरा दिखथस गा। ये दे लाइट ह पड़त हे, अउ मोर में कतको लाइट पड़े साले, गोरच नहीं दिखा। अबे कितना करिया दिखत हस बे। देख ना भाई। उई दादा, सही में बे बहुत ही करिया, देख ले दे। ओ काक से तिगा, तेहा गोरिया हस, मोर सामने में आ गेस, तेकर वजह से अउ ज्यादा लगा। हाँ बे, जावत हे, गोरा हो जावत हे। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, चाय पिला मत मस्त। अउ ज्यादा तकलीफ नहीं दे सकन ना तोला। ले ना, का दिक्कत हे? भाई ह कुछ काम से बुलाए रहिस यार मोला कि कुछ बात बात करना हे, ऐसे कि कोई बात बात हमन कर चुके हैं, कंप्लीट हो गया हमर मन के बात ह, है नहीं भैया? हाँ, सब बात हो गया एकदम। तो मया दया बनाए रखबे भाई। अरे जरूर। और बाकी वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करो। और ते कुछ बोलत हो? जितना ज्यादा हो सके शेयर करो। यो रुद्रा यो रुद्रा ब्लॉग। हमेशा याद रखो, समझ गए भाई? सब शेयर सब झन के मुंह में रथे कथे भाई। यो, यो। यो, यो। हाँ, ठीक है। है नहीं यार? एकदम जबरदस्त। तो मिलथन फिर अगले ब्लॉग में। बहुत जल्द आने वाला है वीडियो। हाँ। आज अपन ला टीजर, मतलब ट्रेलर दिख जाही थोड़ा सा इंस्टा। शाम को अभी जाहूँ, मस्त डालहूँ भाई के, भाई मन अभी मस्ती करेन, गाना वाना गाहन ओला। ओकर बाद कल सुबह आ जाही ये ब्लॉग ह आप मन के बीच में। ठीक है। तो लगे रहो वीडियो में, मया दुलार हमेशा बनाए रहो यार मोला, जैसे हमेशा बनाए रहते। यो रुद्रा। तो मिलथन अगले ब्लॉग में। संगवारी हो, अब हमन ह घर जावत हवन। और वीडियो कैसे लगिस तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। मया दया बनाए रहू यार, शाम हो गए हे, मस्त खेत खार हरा भरा दिखत, खतरनाक गरमत घलो हे मोला ताबड़तोड़। बस मया दया बनाए रहू मोर वीडियो में। अब हमन घर निकल गए हवन तुषार भाई से विदा लेके। तो मिलथन अगले ब्लॉग में। मैं हा तोर बन जाहूँ, तैं हा मोर बन जा।